सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति रामनाथ कोविंद पटना खादी मॉल में खरीदलन कपड़ा, चलौलन चरखा। राष्ट्रपति के हवाई अड्डा पर देल गेल विदाई। विदाई घड़ी भावुक हो गेलन राष्ट्रपति। मंदिर में पड़ल 2137 किलो सोना के पिघलौतक तमिलनाडु सरकार। पंजाब से हटावल गेलन कांग्रेस के प्रभारी हरीश रावत, उनकर जगह पर हरीश चौधरी के प्रभारी बनावल गेल। पप्पू यादव के पार्टी जन अधिकार पार्टी बिहार के दूगो हो रहल उपचुनाव में कांग्रेस के करत समर्थन। अररिया के आरोही हिंगना के 10 एकड़ में बनावल जाए मंकी पार्क। लखीसराय में 18 गो अर्धनिर्मित पिस्टल बरामद कयल गेल। दूगो तस्कर के भी गिरफ्तार कयल गेल। मिलावटी खाना खाए से मोतिहारी सिपाही बुनियादी प्रशिक्षण केंद्र के 33 गो सिपाही बीमार पड़ गेलन। जानल मानल साहित्यकार भारत यायावर न रहलन, उनकर 65 बच्छर के उम्र में देहांत हो गेलक। ऊ फणीश्वर नाथ रेणु आउ महावीर प्रसाद द्विवेदी पर रचनावली लिखलन। तेहरान में 2 बच्छर बाद पढ़ल गेल सामूहिक नमाज। चीन में कोरोना के मामला बढ़े पर कुछ जगह पर सख्त प्रतिबंध लगा देवल गेल। बांग्लादेश में हिंसा के मुख्य आरोपी के गिरफ्तार कर लेवल गेल। रूस के एगो केमिकल फैक्ट्री में आग लगे से 16 आदमी जिंदा जल गेलन। नेपाल में भारी बारिश से जिंदगी अस्त व्यस्त। 2 बच्छर बाद बोध गया में भंसाली ट्रस्ट ई बच्छर आयोजित करत नेत्र चिकित्सा शिविर। गया नई दिल्ली के बीच चलावल जाए 25 गो फेस्टिवल स्पेशल ट्रेन। गया जी में टैक्स न जमा करे वाला सभे टावर के सील कर देवल जाए। गुरुआ और कोच के कुल 34 गो पंचायत में से 25 गो पंचायत के नया मुखिया भेटैलन। कोच के 3 गो वार्ड सदस्य के जीत के फैसला लॉटरी से कैल गेल। शहीद भगत सिंह युद्ध ब्रिगेडियर के 5 गो सदस्य शहीद अशफाक उल्ला के जयंती पर कैलन रक्तदान। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप लेल सुपर 12 के सुपर हिट मुकाबला आज से शुरू हुए। पहला मुकाबला ऑस्ट्रेलियाई टीम के दक्षिण अफ्रीकी टीम के साथ हुए। आयरलैंड के हरा के नामीबिया मुख्य दौर में जगह बना लेलक त श्रीलंका टीम नीदरलैंड के 8 विकेट से हरौलक। भारत इंग्लैंड के बीच स्थगित 5वां टेस्ट मैच जुलाई 2022 में खेलल जाए। डेनमार्क ओपन बैडमिंटन टूर्नामेंट में सिंधु क्वार्टर फाइनल में हार गलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में धीरे धीरे सुधार हो रहा है। कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 18 बच्चा है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।